बोला भाई। हाँ ए सुन तनी जे बड़ा बढ़िया बढ़िया कविता तू सुनावेला का तनी एगो सुनावो तो हई दर्शक लोग देखता तनी अच्छा इहो लोग सब देख ली आ कविता तार सुन के आ लाइक आ शेयर यहाँ जरूर करब लो तनी सुनावो तो। हाँ तनी सुनावो तो। ए बाबू एगो हमारा गांव में एक जना बूढ़ा रहले। हाँ हाँ अब उ जात रहले मैदान करे। हाँ तब लेके एगो लड़का उनकर पंचसवा खोल दहलस। पोछिटवा खोल दहला। हाँ हाँ तो ओकरा दुअरिया पर खड़ा होके 1 लाख गाड़ी दहल। हाँ गरिया बर्दाश्त क के उ लड़कवा भाग गईल घर में। हाँ घर में जब भाग गईल तब ई चाचा गईले मर मैदान होके आके हाँ आ खाना बन रहे खा के आ सुतल। हाँ तो 4 बजे भोर में उनका मैदान लगे। हाँ 4 बजे भोर में उनका मैदान लगे तो बुढ़िया से कह सपना जे बुढ़िया 1 लोटा पानी हमारा सिरहनवा धो दे। अच्छा 1 लोटा पानी मने सिरहनवा रोज रखवाओ। रोज रखवाओ। हाँ तब लेकर उ लइकवा सुतल रहे। हाँ ओकरा मन पड़ल जे आज बुढ़वा बड़ी गरियौले बा आज ओकर व्यवस्था कर। हाँ तो गईल लइकवा उठ के दुकानी पर। दुकानी पर गईला 4 पुड़िया लालका रंग कीन के ले आई। आ वही लोटवा में धीरे से आके फाड़ के डाल दलस 4 पुड़ियावा। अब चाचा के 4 बजे भोर में लैट्रिन लग जाता। आ यही जूस पटिसा सरियावत खोलत आ चौपल बड़े यह रोड का किनारा जाके हमारे तरह हड़ाक दे। मरले जब हड़ाक दे आ सर दाना पानी गिरा के हाथ पर आ धोए लगले फैक्ट्री। तब ले हाथवा पर उनका निगाह गई। निगाह गई तो कहता रे दादा निमने खा के सुतुमिया रात भर में हमरा के खूनिया बेहार के ना धल। तब अच्छा हेहू हाथवा से तनी बुझ। तो हेहू हाथवा से बुझता रे तो एहू में से तर तर लाले गिरता पनिया। अब कहता रे रे ना निमने कागे सुतुमिया हमरा के लालका मोल धोले बारे। लालका मोल धोले। हाँ अब उ चाचा आवता रे चिल्ला तो ओइ जुग से ए बुढ़िया अब हम ना जिए। आ तो काहे हो काहे ना जियब। आ तो देख ना निमने खा के सुतुमिया हमरा के लालका मोल धोले बा खाली खून गिरता। तब बुढ़िया कहल जे निहुर बहू तो बुढ़ऊ है निहुरता रे। जब निहुर गईले लूज हो गईले तब लेकर उनका हवा खुलल। हवा खुलल तब एक बेर मारता रे शुरू। तो बुढ़िया कहती है जे आही बाप हो के यहाँ बैठ रह तारा चुतरा में सांप नु ढू गईल बा हो। उहे नु काट काट गिरावता। तो कहता रे गोजी लिया बुढ़िया गोजी लिया आ लौकता रे। मार वही गोजी के हुरा से एकर बोही 14 मर जाओ। अब बुढ़िया दौड़ के जाके गोजी ली आइल बिया। आई है हुरा सरियौले बिया। आई है मारतिया एक बेर गो भदे बस बुढ़ऊ फाइनल।